माया करे ला जानी बइहा गा, तोर मोर माया करे ला जानी, तोर मोर माया करे ला जानी बइहा गा, तोर मोर माया करे ला जानी। नइ छूटय मया के गठान, नइ छूटय मया के गठान, तोर मोर माया करे ला जानी, तोर मोर माया करे ला जानी बइहा गा, तोर मोर माया करे ला जानी। भैया जेठूराम। हाँ, हाँ। अजी नदी बियाए ढोड़गी। अच्छा। अजी नदी बियाए ढोड़गी। वाह भाई वाह। अउ ढोड़गी बियाए रेत। अच्छा। अजी बुढ़िया बुढ़िया ला लइका होगे। अच्छा। अउ मोटियारी ठठा। एक खंड के कोठली। अच्छा, अच्छा। जेमा 900 गइया समाय। हव गा। रेंगत रेंगत धरसा पर गे। हाँ, हाँ, हाँ। अउ वो कोन जनावर आय। संगवारी। हाँ। धन हमर मन के भाग। अउ ये धन हमर मन के तकदीर। आज दाई ददा मन के दर्शन करे के मौका मिलिस हे। मौका मिले हे गा। अइसने मौका ल कहूँ बार बार खोजबो। मिलना मुश्किल हे भैया। हे ना भला? हव गा। तो काकर सेती मिलत हे जानथस? नइ जानव भाई। खुल गे तीन धरी। अच्छा। जेठू। आहो। खुल गे तीन धरिया, नहरिया पासी, किसान मन के भाग जागही। वाह भाई। मोर छत्तीसगढ़ मा गा सोन के हमर छत्तीसगढ़ मा गा सोन के। खुल गे तीन धरिया, नहरिया पासी। तीन धरिया, नहरिया पासी, किसान मन के भाग जागही। आगे हमरो पारी संगवारी के सुख के भंडार भरही। मोर छत्तीसगढ़ मा गा, हमर छत्तीसगढ़ मा गा। अरे, कइसे? मंझन हो गे संगवारी, बला तोर बड़े दाई ला। बासी वाले ल बलावंव। हाँ, हाँ, हाँ। नंगरिहा मन आए हन। ये दे बात हे। कइसे? हाँ, हाँ। ले बला डर। चल वो। आई हो। काय कोतवाल ह ठेही देथे का रे? चुप। हैं? पति बिना गति नइये। अच्छा। नारी मन के दीदी पति बिना गति नइये। नारी मन के बहिनी पति बिना गति नइये। नारी मन के। अउ पति बिना गति नइये। नारी मन के। अरे पटनी बिना खूंटा नइये, गाड़ी मन के बाबू रे, पटनी बिना खूंटा नइये। तोर खूंटा नइये, रोगहा नहीं तो। अरे दादा, सुन के गोठियाय कर। त सब कामा सुनत होही रे? अरे दुनिया के दाई ददा मन हा कान में सुनथे। कान में? तब कइसे? कइसे मोला ओतेक के पोता नइ हे रे? पोता नइ हे नहीं कहा। त काय? अरे दादा, पता नइ हे कथे। हाँ, पतंग नइ हे बाबू। कइसे? उड़वाए रथे होते। चुप। वइसने कहाथे। हाँ। जेठूराम। हाँ। क्या गजब के गरीबिन ह कलपत आवत हे। कइसे? पति बिना गति नइ हे नारी मन के दाई। तोर पति नइ हे बेटी? मैं बेटी हँव, रोगहा नहीं तो। त ते मोला काबर दाई उई कथस? अरे ए टूरा, काय? मुंह संभाल के बात करे कर। त मुंह ला संभाले नइ हँव, कइसे तोर कोदो पैरा ल चाबत हँव रे? अरे वइसे नहीं कहत हँव जेठू। का? मैं तोला दाई नहीं कहत हँव। तब? ये दे आवत हे। हाँ। ये गरीबिन ह कहत हे गा। कइसे कहत हे? पति बिना गति नइ हे नारी मन के दाई। सत्य में शरीर हे बेटी। ये रोगहा नहीं तो। चल ना दाई, खाना देबे। आन बेटा, पताल के चटनी बनाए खाबे। ए, काय? देख जेठूराम, हाँ। जादा नहीं गोठियावे, समझ गे। का? काकर बहू बेटी आवत हे बिचारी हा। हाँ। बीच में छेक के उल्टा सीधा बोलथस। बताओ। समझाथे तोला, कुछु नहीं बोलत। नहीं बोलत हे। नहीं समझही, उठा के चप्पल दे दिही तब। पहिरे काम आ जाही। एकरे सेती मैं किथों पकला, हाँ। ए रोगहा के मैं चूरी ल उतारे हँव गा, हाँ। अब बनिस। काय? अरे तोर चूरी ल उतारहूँ कहाथे। एकर डउका के ढकउआ ल चेपटहूँ। तोर लाली धोर गड़ौना नी तो। अउ तोर ददा के चंदन ल मेट डरहूँ। तोर नास होही रोगहा। काकर? तोर। तोर बूढ़ी दाई माखुर चाबही रे। तोर खटिया ल टोरहूँ रे गड़ौना नी तो। तोर ममा दाई के मचोली ल डसाहूँ रे। तोर लाड़ू बरा ल खाहूँ रोगहा नी तो। ते मरबे त मालपुआ लहुटा दूहूँ रे। अरे ए! काय? तोला कतको कथे, कइसे बानी बात नहीं लागे रे। मैं तो छेरी नकटी हँव रे। छेरी नकटी हे। अरे दादा, तोर हाथ पाँव जोरत हँव। आनंद रह बेटा, खुशी रह। कइसे ते शंकर भगवान? तब कइसे ओकर डौकी पार्वती हँव? पार्वती रच रोगन। अब ए बाई, हाया। तैं काय कहत हस तेन ला कह बाई, दुनिया के झमेला ल छोड़। ऐ पति बिना गति नइये। ऐ नारी मन के बहिनी। अरे, काय? अइसे नहीं हटे सकत। अरे, का होगे तेमा? तोला पूछथंव। हाँ। ये कोट भीठी ते टेका दे। ठलहा देखेंव तइसे टेका दे रहेंव। ठलहा देखे ते टेका दे। कस रे, वो जगह कांवर बोहे हे रे? अरे दादा, कांवर नहीं बोहे। तब? ये बिचारी माई लोगिन के जात होथे। ये ह मोर माई लोगिन हे। तोर माई लोगिन हे। अपने कथे ये माई लोगिन हे, तोर कथे। अरे जेकर होही तेकर होही। अभी हमर काकरो हिस्सा नहीं हे। चुप रोगहा। ले गोठिया। पति बिना गति नइये, नारी मन के आ। गऊ। सुनत हा? हाँ, हाँ, सत्य में शरीर हे बाई, अउ धीर में खीर हे। हाँ। तोर पति नहीं हे। नहीं हे गा। लड़की नौजवान बाढ़े हे। हाँ। हैं? हाँ, दादा। अब एकर शादी नहीं होय होहय। हाँ, तैं कइसे जान डरे? एकर गोठ के अनुसार कहत हँव भैया। अच्छा। पति बिना गति नहीं हे, हमर जइसे नारी मन के दाई कहत हे। कहत हे। सत्य में शरीर हे, धीर में खीर हे। ये रायपुर हे बाई, कटोरा तालाब। हैं? हाँ। तोर आवत देरी हे, तोला पति मिलत कोई देरी नहीं हे। अच्छा, अच्छा, अच्छा। ये बिचारा मन कोनो ढेरियाई दिही, मैं तगड़ा खड़े। ये ह तगड़ा खड़े। नहीं नेत जमही का रे। ऐ ना तो मैं रामायण पढ़े। गऊ। ना तो महागीता वो दाई। अच्छा। पति बिना गति नइये, नारी मन के आ। ना तो मैं रामायण पढ़े, ना तो महागीता वो दाई। पति बिना गति नइये, नारी मन के आ। अबड़ सुंदर लागिस हे मोला या। का हो? ये सुंदरानी भैया के गोठी गा। अच्छा। मौदहा के पारा के रहइया बिचारा, अउ दिस हे 50 रुपया ए गा। अउ का कहथे सुनत हस? काहे? लगे रहिथे दीवाना तोर बर मोर मया, लगे रहिथे, लगे रहिथे दीवानी तोर बर मोर मया, लगे रहिथे। अरे जेठू। कैसे? देख भैया, काय? मोर गांव कोन गांव हे जानत हस? नहीं जानो भाई। नहीं जानस? आहा। याने के महासमुंद जिला, हाँ। थाना तुमगांव, हाँ। कुकराडीह के रहने वाला हूँ। अच्छा। है ना भला? तब? वहाँ से मैं यहाँ रायपुर आए हूँ। हाँ। मतलब तिरवर मंझली वो। मंझला। आए ना भला? हाँ। प्यास के मारे मरत रहे हूँ। अच्छा। वो सामने में एक घर डोकरी रहिस रे। हाँ। छेवपारा में। तब? वही डोकरी जगह उतरे हूँ। हाँ। काबर? हाँ। पानी पी लो तहने जाहूँ कहिके। अच्छा। अब वो डोकरी सटका टेके खड़े रहा दादा। महाटी में? महाटी में। तब? मैं कथंव, ये दाई केहेंव। काय बेटा? डोकरी किहिस। अरे डोकरी हे? हाँ, हाँ। हाँ। तब मैं कथंव दाई, हाँ। प्यास के मारे मरत हंव। हाँ। मोला एक लोटा पानी दे केहेंव। अच्छा। गलती केहेंव का? बने केहे। अब ओतका सुन के डोकरी पानी देतिस त का होतिस? देना चाही भाई। त काय कथे? हाँ। कोन गाँव रथस बेटा कथे। तोला? मोला। तब? मैं केहेंव बताए बिना बनबे नहीं करे। नहीं बने। मैं केहेंव कुकराडीह रथंव दाई। हाँ। ऐसे कहिके बताएंव जेठू। बने केहे। अब ओतका सुन के डोकरी पानी देतिस त का होतिस? तब? काय कथे? हाँ। कस बेटा, तोर के झन लोग लइका हे कथे। यहाँ डोकरी संसो हो गे। लोग लइका म उतर गे जेठूराम। अच्छा। मैं कथंव बताए बिना बनबे नहीं करे दादा। हाँ। मैं वो डोकरी ल केहेंव दाई, हाँ। मरत हंव प्यास के मारे, पहिली पानी ल दे ले केहेंव। तेकर बाद पूछत रहिबे। तहन कतको चीज पूछबे बताहूँ केहेंव। बने केहे। अउ ओतका सुन के डोकरी पानी देतिस। देना चाही। आय ना भला? हाँ। त नहीं बेटा बता ना के झन लइका हे कथे। हाँ। मैं केहेंव दाई, अभी मोर शादीच नहीं होए। त लइका ल कहाँ ल बताओ? कहाँ के ल पाहूँ केहेंव। बने केहे। है ना? हाँ। ओतका सुनिस डोकरी जेठूराम। हाँ। जब सटका धर के दौड़िस कथस नहीं। काबर? रोगहा कुंवर बोड़का। अच्छा। हमर गाँव ल बिगाड़े ल आए हच रे। अरे राम राम रे। जब कुदाइस कथस नहीं। हाँ। वाह, एक चक्कर एक घूमे बस्ती ला। हाँ। अउ घूम के तो फिर एक क्वार्टर में आए। अरे, बढ़िया ख्याल जमाए जी। कैसे? महूँ आएंव वइसने। हाँ। करीब 11:30 बजे दिन के। अच्छा, अच्छा। उही डोकरी हर मोला डोड़का कहि पउल डरिस रे। तहूँ या भर गे उहें रे। अरे, डोड़का कहि पउल डरिस। चुप, रोगहा नहीं तो। काय? तब पउले रहतिस त कैसे खड़े खड़े गोठियातिस? एक सुपा पउले रहय। अरे अच्छा। अउ ओइरी दिस कराही में। हाँ। चनमन चनमन करत भागेंव। वइसना नो हे जेठूराम। फेर दू फरची खे ल नहीं दिस। अरे ताय गे तेन टाइम में सब्जी उब्जी ला पउलत रहिस होही। वो जनी हा बड़ बड़ चानी पउले रहय भाई। भैया, काय? जतका ये गाँव में नहीं आयन, हाँ। ओतका ये गाँव डोकरी ढाकरी मन, हाँ। हमन ला कुंवर बोड़का कहय। हम मोला डोड़का कहय। धिक्कार हे जिंदगी में। जल्दी कुआं में कूद के मर। चुप! कहाँ के अरे अपने कथे धिक्कार हे जिंदगी में, ते जल्दी मर। अरे ए जेठू, काय? मरे उरे बात नो हे, समझ गे? ता? बाप के बेटा हन हमू मन बानी वाला। हाँ, महूँ महतारी के बेटा हँव। महतारी के बेटा होथे। त ओतेक मेहनत करथे ते चुक्कुल में जाय। अरे दादा, दुनिया मेहनत करही, लेकिन बाप के नाम होथे। हाँ, दाई ह चुक्कुल में जाय। अरे जेठू, काय? तोर समझ में जइसनो समझ, सुनत हस ना? हाँ। चल जाबो दाई जगह। हाँ। अउ दाई जगह जाके बोलबो, दाई, हाँ। हमर मन के शादी काबर नहीं करे हस कहिके। नहीं होइस बेटा। अरे चल। त मोला काबर दाई उई कथस रे? अरे दाई जगह जाबो कहा। दाई मेर जाबो? हाँ। अइसे। अरे ये गाँव के डोकरी ढाकरी मन के कहत ले रबो रे। तब काय करबो? धिक्कार हे जिंदगी में। काय करबो? शादी करबो। दाई जगह जाबो। हाँ। अउ पूछबो हमर मन के शादी काबर नहीं करे हस कहिके। अतेक बड़ बाढ़ गे। बता भला। चल। ले चल, आओ जल्दी आओ। चल दाई, चल वो। सर, कोन ला दाई कथे? अरे दाई मेर जाबो। हाँ, भाई। दाई मेर भले जाबो। चल, ले चल। आओ। चल जेठू। काय? हाँक पार दाई ला। सही हाँक पार। ए दाई। कोन अस बेटा? अरे यार। वइसने न कहिही नहीं का? त कहिही धन नहीं त कइसे कहत हस? अरे नहीं बोलत हे त काबर ठलहा रहंव? मिही ओसरावत हंव। ले, ले हाक पार। अच्छा बता ले बइठे। ले, ले हाक पार। ए दाई, नइ आस घर में का वो? ए भड़ुआ दउड़ दउड़ के आथे। कोन हा? वइसने कहाय झन कथंव गा। अपन बेटा ल कही पागल। अरे त दुरिहा ल काबर गोठियाथस गा? हाँ, भाखा ल नइ ओरखही। ले, ले, ले गोठिया। दाई, नइ आस घर में वो? ऐ कोन ए बेटा, काय पकला? पानी दे दे वो। कहाँ लावत हे गा? काठी लावत हे। कोन हा काठी लावत? अच्छा, सोझे जाते दाई जइसे जइसे बात हे। हाँ। त महाटी के पाला दाई नइ अस का वो? या। मैं कथंव भइया ल घर में समावत हे बे, काकरो काठी लावत हे का? अपने हाथ पारे ल कथे, ले। अउ उल्टा गोठिया। ले, ले भाई, वो दाई वो। काय बेटा, का होगे गा? वो इहाँ डोकरी मन ला दाई। हाँ बेटा। मोला कुंवार बोड़का कहिके अड़बड़ कुदाइस दाई। तोला बेटा। चिपा, चिपा। दाई। काय? लान सिल ला ला दूहूं ये। चला ला बे। कस रे ते गदही उदही अतेन चिपो चिपो कथस। तब नहीं रोबो रे, रोग दुख ला गोठियावत हन। दाई। काय बेटा? एला कुंवर बोड़का कहि कुदाय हड़बड़। हाव गा। हम मोला डोड़का कहि पोल डरे हो। कस रे गड़ौना नी तो। हाँ। कइसे तोला डोड़का कहि पोल डरे, ते सामने में गोठियात हस रे। एक कराही ओइरी दी दाई। हाँ। ओ भागेंव चनमन चनमन। हत रे गड़ौना नी तो। तैं मर जाते त गोठियाते रे। उठ के भागे हो ताहले। गड़ौना नी तो मजा कहाँ हे? दाई। हाँ बेटा। जतका ये गाँव में नइ आयन, हाँ। ततका ये गाँव डोकरी ढाकरी मन हमन ला कुंवर बोड़का कहाथे। देख बेटा। हाँ। हमर मन के शादी काबर नइ करे हस तेला बता। बस उही ल पूछे ला आए हन। सुनत हस पकला? हाँ। तुंहर मन के शादी कइसे नइ होइस तेला बतात हंव बेटा। हाँ, हाँ। देख तो, हाँ। तोर बाबूजी रिहिस हे गा। अच्छा। ओ समय हमन ह ना, हाँ। परछी में बइठ के डोकरी अउ डोकरा गुनत बइठे रहेन गा। अच्छा। सुनत हस बेटा? हाँ, हाँ। हमन हा देख तो ये डोकरा, ये लइका मन के बाढ़ गे हे, ये लइका मन के शादी कइसे करबो? घर में एको ठन चीज नइ हे। अइसे सोचत रहे। अइसे सोचत रहेन बेटा। अच्छा, अच्छा। उही समय तोर बाबूजी ह मर गे गा। अरे जेठू, हैं? तबे हमर मन के शादी नइ होय। काई? ददा ह मर गे कथे जेठू राम। गोरसी म जर गे कथे। जर गे कथे। अरे अपने ह कथे ददा ह जर गे कथे। अरे वइसे नहीं ददा। हाँ। हमर मन के बाबू ह, हाँ। ये ले स्वर्गवास हो गे जेठू राम। गऊ। हाँ। दाई। काय बेटा, काय? तोर सेती ददा गरबवास में मरइया गड़ौना ह। ये हत कहाथे। ओइसना नहीं कहाथे बेटा। हाँ। ए खतम हो गे हे गा। खाता धरे कथे रे। खाता धरे कहाथे। ये ही हत कहाथे। अब गोठियाबे त उल्टा सीधा गोठियावत। काई कहाथे बेटा, खाता धरे हे। वइसे नहीं जेठू राम। हाँ। हमर मन के बाबूजी हा। हाँ। ये ले देहांत हो गे गा, देहांत। हो दाई, दइहान गे हे वो। दइहान गे हे गड़ौना नी। त ये ह काबर कथे वइसने दइहान गे हे कि? ओइसे नहीं कहाथे बेटा। हाँ। ए दुनिया ला छोड़ के नियारा हो गे तोर बाबूजी ह गा। भइया। काय? बाबू बियारा गे हे का? बियारा गे हे कहाथे। ये हत कहाथे वो दे। ये दाई। काय? दुनिया कुछ भी जाय बाबू ह, समझ गे ना? बेटा। लेकिन बाप कहत हन ते तोला, हाँ गा। महतारी कहत हन ते तोला। हाँ बेटा। दाई, हमर मन के शादी तोला करना जरूरी हे, नहीं जेठू राम? हाँ। देख तो बेटा, हाँ। घर में एको ठन चीज नहीं हे गा, मैं कइसे करके तुंहर शादी करंव बेटा? कोनो मेर साहूकार के पइसा खोज के लान, अब हमर मन के शादी होना चाहिए। देख बेटा, एक ठन। तोर बाबूजी रिहिस हे ना, हाँ। त हमर मन के साहूकार रिहिस हे गा। हाँ। अच्छा, ओकर पइसा लागत हो का? देख बेटा, हम धान पइसा नानत लेगत रिहिन। सब ला छूट डरे। सब ला छूट डरेन गा, हम एको पाई नहीं लागत हन। सही दाई? हाँ बेटा। त जरूर पइसा दिही जा। मैं दाई, साहूकार घर ला कर्जा करके लान, हाँ बेटा। अउ हमर मन के शादी होना चाहिए। बिल्कुल बेटा, जा। मैं जात हूँ साहूकार महाराज घर, हाँ। अउ धान अउ पइसा मांग लूहूँ बेटा, हाँ। अउ तुंहर दूनों भाई के शादी कर दिहूँ गा। हाँ, हाँ, बस जा। जा दे। मैं जात हूँ बेटा। ले जा भाई। भइया। काय? अब दूनों भाई के शादी होही। हाँ। थोकन सुन तो। काय बताना? अब तोर शादी मोर सन होवइया। नहीं होय ना। मोरे संग शादी करबे? नहीं, दूनों झन के कथंव। दूनों भाई के शादी होही। हाँ, हाँ, हाँ। हाँ, समझे? हाँ। हाँ। भइया, थोकन सुन तो। चुप। हैं? नहीं जमही का? ए, साहूकार महाराज मन नहीं आव का? अरे, कोन ए भाई? या। ए, साहूकार महाराज। हाँ। पाँव परत हँव साहूकार। खुशी रह नोनी, खुशी रह। कइसे आए हस मंडलिन? अइसे पलघुच्चा आए हे, अइसे। अरे, कोनो आदमी पचघुच्चा रेंगही रे? कइसे आए हस कथे त पलघुच्चा आए हे। अरे दादा, कुछ काम ले कथे। हाँ हो, तोरे नहावन में आए हे। अच्छा, मैं मरहा किसम के आदमी दिखत हँव? अच्छा, कुछ काम में आए हे कथे, तोर नहावन में आए हे। अरे बाबू, हाँ। तैं चुपचाप शांत रह। त चुप नहीं हों त कइसे तोर मुड़ ला कोरत हँव मैं हा? अरे टूरा, हाँ। मैं तोर संग बिल्कुल हार गेंव रे बाबू। काट पत्ती में? ए मेर जुआ होथे रे। तोला केहेंव काट पत्ती मत खेल। हाँ। कतको पूंजी नाश हो जाहे। अच्छा। खड़खड़िया खेल बाबू केहेंव, झंडी म मड़ाव केहेंव त मुंडी म मड़ाथस। देख रे बाबू, काय? लंद फंद नहीं गोठियाय के सियान मनखे मेर गा। जादा गोठियाहूँ त कइसे तोला हैजा उड़िया हे? अरे दादा, तैं जा रे बाबू, मैं तोर पाँव परत हँव ए मेर ले। आनंद रह बेटा, खुशी रह। कइसे तैं शंकर भगवान अस रे? तब कइसे ओकर डौकी पार्वती आंव? अरे दादा, तोर मुख ल टार ए मेर ला। अउ नहीं टारे हों त कइसे तोला मिर्गी आ जाहे? अरे भैया, हाँ। कोनो भी आदमी मोर घर में आए हे, कुछ गोठियावन देबे त नहीं गोठियावन देबे? ले हम जात हन। हाँ, ले जा। कस मंडलिन, हाँ। कइसे आना होइस हे तोर कथा? मैं हा एक ठो काम लेके आए हँव तोर मेर साहूकार महाराज। का काम हे, बता ना वो। देख तो, हाँ। मोर जेठू पकला दुनों झन लइका मन हा, हाँ। सज्ञान हो गे हे, शादी करे के लइक हो गे हे। हाँ, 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 देखे हँव लइका मन ला। घर में एको ठन मोर चीज नहीं हे। हाँ। अउ वो मन दुनों लइका कहत हे मोर शादी कर दाई। अच्छा। मोर शादी कर दाई। हाँ। त मैं कथँव बेटा, हाँ, हाँ। साहूकार हे एक झन, हाँ। ओकर मेर मैं जात हँव, धान अउ पइसा दे दिही बेटा, तुँहर दुनों भाई के शादी कर दिहँव। अच्छा, ठीक हे। अइसे कहिके मैं हा तोर करा आए हँव। मोर मेर धान अउ पैसा मांगे बर आए हे। हाँ। देख मंडलिन, तोर मंडल जब जियत रिहिस ना, हाँ। तब मोर इहाँ ले बिचारा गरीब ह लेगय लानय अउ बाइज्जत लान के पहुँचा देत। सही बात हे। तैं तो खुद जानत हस, ओ लइका मन छोटे-छोटे रिहिन हे। हाँ। आय नहीं? हाँ। अब का हे, ओ मंडल तो चले गय, बिचारा स्वर्गवास हो गय। हाँ। अउ आज के युग हे तेन खराब हे। हाँ। कइसे खराब हे कि देथन तेन ह वापस आबे नहीं करय। सही बात हे। आय? हाँ। अब तोर मोर अब बनत हे। हाँ। सब दिन के तैं मोर ऋणी अस, हाँ। अउ मैं तोर महाजन हँव। हाँ, साहूकार। इनकार नहीं हे मोला तोर बर दे बर। हाँ। सुने का, तोला जतका चाही ओतका लेके जाबे। हाँ। मगर तोर जेठू पकला दुनों बेटा लेके आबे। हाँ। सुने का, अउ तोला जतका जरूरत हे पैसा के अउ जतका अनाज के जरूरत हे, मैं दे बर तैयार हँव। अने मोर लइका मन ला बला के लाहूँ। हाँ। अउ ओकर सामने में मोला धान अउ पैसा देबे। हाँ, काबर समझत हस बात ला? समझ गे हँव। कल कल कांचा खाल भरे पानी का ठिकाना हे, हाँ। कल कल तैं कुछ हो गिए। अउ मैं वो लइका मन मेर कहूँ तगादा म जात हँव। हाँ। त जे ले हे जी मंडल तेन जाने कही। सही बात हे। त मोर चीज हे व्यर्थ जात रही। हाँ, मालिक। तेकर सेती ले तैं हा मंडलिन। हाँ। प्रेम के साथ ओमन ला दुनों भाई ले आ, हाँ। अउ तैं लेके जा जतका ले जाना। हाँ, मैं जात हँव, मोर जेठू पकला ल बला के लावत हँव। हाँ, ले जा। ए, पकला। हाँ, काय दाई? अउ जेठू कहाँ हे गा? पैसा दे दिस ते में? नहीं दे बेटा। जेठू ल बलावा। तुँहर दुनों भाई ल बलात हे गा। साहूकार हे। साहूकार महाराज हे। ए, जेठू। या, आगे दाई। बोला दाई। ए, दाई, आगे भाई। हाँ, दाई आगे। ए, का? साहूकार हा, हम मन ला बलावत कथे। काबर कल बलावत हे? कल बलावत हे। का? कहाँ के अड़ा? अरे दादा, बलावत हे। तीनों झन ला बनाहूँ कहत हे। मरा या रोगहा हो। तथा अपने मन तो बनाहूँ कहिके नहीं कहत हे बेटा। का? ओ हा तुँहर सामने में धान पैसा दिहूँ कहिके बलावत हे। अइसे? ता? चल, ले चल, ले चल बेटा। दाई। चलो, चलो। ए जेठू। काय? बड़े आदमी के सामने में बेटा लपर लिपिर नहीं गोठियावय, गरू चाल रहिथे। पीलू ला बोहा ना। ले देख ना गा। हाँ, त गरू चाल कइसे में नहीं होगा, कहिल बोहाही त गरू हो। अरे दादा, हाथ गोड़ सकेल के रथे। अइसे? वाह। ले चलो। वइसने रबे। त कइसे सकेले रहो? चुपचाप रहिबे बेटा, बड़े घर में जात हन गा। कतेक बड़े, के फीट के ऊंचा हे, के फीट चौड़ा हे? कस गा? हाँ। ओकर बड़े घर हे। गौ। पक्की मकान। आधा ल दुहूं कहत हे। हाँ, तोला दिही बंटवारा। चल भैया, दुहूं कहत हे। अरे चुप। हाँ? कहाँ के अड़हा? चल दाई। चल बेटा। चल जल्दी ले चल। चला, चला। ए दे बेटा, ए साहूकार के ना, हाँ। ए रहे के कुटी ए बेटा। बने हे ओकर खूंटी मन हरे। वो ये नहीं कहत हे। हाँ। तोर समझ ह उल्टा हे जेठू। दाई कहत हे, वो दिही मन ओकर खूंटी ए कथे। अरे दादा, हाँ। साहूकार के झोपड़ी हे। बने हे ओकर साग धरे के टोपली हे गा। टोपली हे। ओइसे नहीं कहत हे बेटा। हाँ। ए साहूकार रहे के ना, हाँ। मकान हे बेटा। गऊ। गऊ। भैया। काय? साहूकार के ही कान ए कथे। कान ए कथे, कहाँ? दाई हत कहत हे। दाई? दाई? हाथ पर। ले मैं हाथ परत। ए साहूकार महाराज मन नहीं आव का? ए साहूकार महाराज। ए साहूकार महाराज। महाराज नहीं कहा। का, काय अपने मन कथे त महू कथंव। महाराज कथे गा, महाराज। महाराज। वाह। हैं? तहन डोमी फिटफिटी कबे। अपने मन कथे, मतलब मोला हबकाथस जी। ए, साहूकार महाराज मन नइ आव का? हाँ, आगे मंडली। हाँ, आगे हो मालिक। आगे तोर बेटा मन। हाँ, ये दे मोर। पाँव परत हँव साहूकार। खुशी रह बाबू, जियत रह गा, खुशी रह। पाँव परत हँव साहूकार महाराज। खुशी रह नोनी, जियत रह। हाँ, पाँव पर ले साहूकार। कहाँ के अड़हा? कइसे, कइसे गोठियाथे गा? कइसे? त हमन कइसे पाँव परबो गा? अरे दादा, ओकर घर में आए हन, वो बड़े आदमी। अरे एक तो उम्मर भर ओकर घर आए नइ हन। हाँ। अउ धन ओकर भाग कइसे कइसे आगे हन। अच्छा। त बने करे बाबू हो, आगे होते, आओ बइठा, तोहर पाँव परत हँव, कहिके कही। तोर पाँव परही। त कइसे? अरे बाबू, तोला गोठियाए बर नइ आवे त मत गोठियाए कर। अइसे? हाँ। गलती होगे महाराज, तोर हाथ पाँव चूल्हा म जोरँव दादा। अच्छा। चूल्हा म जोरँव। हाँ। मैं ह तोला धान दँव, मैं ही पैसा दँव, मोरे हाथ पाँव तैं चूल्हा म जोरबे। साहूकार। हाँ। लइका तो ठाकुर आँव। अच्छा, तैं मोर ठाकुर हस। हाँ दादा, ते तोला माफी दे दुहूँ गा। ते ह अच्छा। माफी दे दे। त वो मोला माफी दिही। चुप रहे रे, गोठियाए नइ आवत, कोन कथे तोला गोठियाए बर रे? ले गोठियाए ले। साहूकार। हाँ। हमन ला 500 रुपया दे दे दादा। अच्छा। अउ पाँच खड़ी धान। कस रे बाबू? हाँ। 500 रुपया देहँव तेला तुँहर दूनों भाई के सुख पटाहूँ। सुख पटाबो दादा। आय ना? अउ पाँच खड़ी धान ला का करबे दादा? तोरे खात खवाई बर आय। खात खवाई बर। रोगहा। हाँ, त शादी होही तब नइ नेवतबो उहू ला। हाँ, साहूकार ला। साहूकार, हाँ, हाँ। हमर मन के दूनों भाई के शादी होही। हाँ, हाँ। तोरे लड़की ल मांगबो कहिके आए। अच्छा। हन। नोहे का, उसना नोहे ना? कस रे? काय? ते ओकरे लायक सगा हस? हाँ, ये हमरे। हाँ, कहाँ के अलकरहा? साहूकार, हाँ। 500 रुपया देबे तेला सुख पटाबो। हाँ बाबू। अब पाँच खड़ी धान देबे। हाँ। सब सगा सोदर के संग में तोर खवाबो दादा। मोर खवाबे? हाँ। तोर नइ खवाबो कहा बेटा, सगा सैनी सन में तहूँ ल नेवतबो। अउ वो उही दिन तोर खवाबो। अच्छा, दे दे साहूकार। अरे बाबू, हाँ। तोला नइ आवे गोठियाए बर, एक बेर बोले हँव ना, हाँ। नइ आवे गोठियाए ला, तैं चुपचाप रहे रह। ए ले। साहूकार, हाँ। एकर बात ला रिस मत करबे दादा, ये हाफ पैंट हे। हाँ, आगू हाफ पैंट पहिरँव, अभी फुल पैंट हे। फुल पैंट। अच्छा। ये अपने हाफ पैंट ये कथे। अरे पकला, हाँ। ये पैसा ल मैं तोला देत हँव बेटा, हाँ, हाँ। धान बर तोर दाई ल भेज देबे। नइ भेजन दाई ला। काबर? हमन आबो। त का होही दाई आही ते? अरे जमाना टेढ़ा हे, नइ भेजन। अरे दादा, तोर दाई मोर पुराना ऋणी हे। हाँ। अउ ओला देख के देत हँव मैं जी। त हमू मन जे दिन पैसा देबो, ते दिन तोर दाई ल देख के देबो। अच्छा। अउ कइसे? अच्छा। अरे दादा, चीज ला त मैं देत हँव ना। अरे त दादा, हमू मन चीज ला त हमन देबो काम करके ना। अरे भैया, हाँ। वो सियान मनखे ए, ऊपर उपराही ल मोर देखे हे, वो चढ़ के पटउहाँ भीतर ल ले लानही। अरे तोर दाई के तैं सियान ते तोर दाई हरे। मोर दाई सियान हे। त तोर दाई ल देख के देबो सियान ला। चीज ह त मोर जात हे दादा। हाँ, त चीज तो हमू मन देबो जी। अरे ए, काय? त दाई छा जाही का होही? अरे जमाना टेढ़ा हे, नइ भेजन, चल। कइसे? अरे हमन कोनो नइ आएन। हाँ। दाई ल भेज देन, नइ दिही पैसा ला, अच्छा। धान ला। हाँ। बिहाव रुक जाही। हाँ, बने कथस। अउ हमन आबो ना, हमर आगू म जबान हरे हे। हाँ, हाँ। घेंच ला दाब के लेके जबो एकर। सही, बने कहाथे। चल। अच्छा, पाँव परत हँव साहूकार। खुशी रह बाबू, खुशी रह। पाँव परत हँव साहूकार। खुशी रह नोनी, खुशी रह। ले जात हन साहूकार, भजबे त भज। तोर भज ला। तब हम तोर भजबो। अरे दादा, मैं तोला 500 रुपया दे हँव। फ्री में। अच्छा। अरे धान पैसा देहा तेकर बियाज लेबे। हाँ। धान देहे तेकर बाढ़ी देबे। त नइ देबे गा? हाँ, तब भजबो काबर हे, उपराहा हे। ये नइ भजत ते चल। चल। कहाँ के अड़हा? ले जा बाबू, जा, जा, प्रेम के साथ शादी निपटाहू, जा। फोकट में देवत हे, बताओ, पेट घइया गिरत हँव। अच्छा। अरे बियाज तो लेबे करही, पाँव ल कार परबो। चल। ले चल बेटा, चला। दाई। हव गा। आज बाप ह रतिस दाई। हाँ बेटा। सिर में पागा बांधतिस, मेछा अटिया के हमर मन बर लड़की खोजतिस। हव गा। अब बाप ह नइ हे, तैं नाक में पागा बांध ले। काबर जी? अरे भैया। हाँ। बाप कहत हन तेला, हाँ। महतारी कहत हन तेला। हाँ। आय ना भला? तब? तो दाई, हाँ। ये पैसा ले जा। हाँ बेटा। अउ जब तक तैं छोकरी नइ पाबे, हाँ। तब तक मत आबे दाई। हाँ बेटा। छोकरी नइ मिलही त आखिरी डोकरी लाबे। डोकरी लाही। काय करबे डोकरी ला? हरदी उरदी नइ पीसे काम आही। वाह रे उल्टा खोपड़ी। देख बेटा, हाँ। जइसे मोर बेटा राम लक्ष्मण हव ना, हाँ। ओसने लड़की मैं खोजिहँव गा तुँहर बर। लड़की नइ मिलही त आखिरी लकड़ी लाबे। देख ना गा। कइसे करबो लकड़ी ला? हाँ, साग रांधबो त नइ जोरबो ओला। अरे चुप। कहाँ के अड़हा? ले जा दाई, जा। हाँ बेटा, तुमन घरे में रहा, मैं जात हँव छोकरी खोजे। हाँ, ले जा दाई। ए जेठूराम। काय? दाई चल दिस लड़की खोजे ला। हाँ। अउ छोकरी मिलही तबे आही वो। हाँ। है ना भला? तब? हमन का करबो? चल हमन हा दीदी भांटो ल नेवत दी। अभी दीदी भांटो ल नेवत के कइसे करबे? अरे दीदी ह आही ते घर दुआर ला छाबही मुंदही। हाँ। भांटो आही ते मड़वा ल गड़ियाही। अइसे? हाँ। त भइया कोन गांव गे दीदी हा? अरे कटोरा तालाब में रायपुर में गे हे। ले हाथ पार त। ले तिही हाथ पार। कोन ला, दीदी ला? हाँ। ये दीदी वो। कोन अच रे? वो इसने कहे को हाय कथों गा। ले हाथ पार, हाथ पार। ये दीदी घर में नइ आस का वो? दीदी हा 12 महीना काम करे बर जीव दे देथे। हाँ, हाँ। घर में नइ हे। नइ हे, रतिस त काय बाबू हो कती। भांटो ल हाथ पार, चेताबो तहन जाबो। अइसे? हाँ। ले तिही हाथ पार। ले हाथ पार। भाई गे तिही हाथ पार। ए, दीदी नइ आस का वो? अरे नइ हे यार, रतिस त काय गा कती। भांटो ल चेता दिन तहन जाबो। हाँ, तहन जाबो। ए, भांटो हवा गऊ। भांटो। ओए। या, हवय, हवय, हवय। भांटो तिही हरस। एक काम हे भांटो। कइसे? मोर शादी होत हे, तोरे बहिनी ल मांगहूं कथंव में हा। चुप कहाँ के यार? अब काबर ढेरिया दे? अरे भइया, काय? इहाँ कहाँ भांटो पाबे? नइ हे। चेता दे तहन जाबो। अइसे? हाँ हो। अच्छा सुन भांटो, हमर दूनों भाई के शादी होत हे। हाँ, अउ संगे संग जग जंवारा बोबो, नइ गा? हाँ, हाँ। अउ तैं अउ दीदी आहू दूनों झन, माई कलश ला दीदी बोइही, अउ तोला धुरपइया म पूजवन देबो। अरे यार, हैं? त दीदी त रांड़ी हो जाही रे पागल। हमर रहत ला काबर रांड़ी होही? अरे चुप। नइ हो। दुनिया में हंसवाबे। अरे हमर रहत ला काबर हंसही? जेठूराम, काय? दिन ला बता दे। देख दीदी भांटो सुन लो, इतवार के तेल, शनिचर के मायन, सुकवार के भांवर, बिरस्पत के आहू। चुप, इसने दिन हा उल्टा जात हे। कइसे जी? हाँ, ते नइ जानत दीदी, ये भांटो हो, मतलब इतवार के आहू तुमन हा। अइसे? ये दे, सही बात। ले चल, चल। ले चल, आओ जल्दी। अब दीदी भांटो ल नेवत डरेन। या, दाई नइ आए। हाँ, नइ दिखत हे। तारा बंद हे। हाँ। एक ठन लड़की पा गे होहय। अच्छा। आय नेवता हिकारी खात होही। दूसरा लड़की घर? नहीं, ओकरेच घर खात होही गा, अभी नहीं टरे होहय। अइसे? हाँ, त एक काम करिन। का? दीदी भांटो ल त नेवत डरेन। हाँ, हाँ। चल बाजा लगा लीन। तब भइया, काय? बाजा लगाए बर कहाँ जाबो? आय, कहाँ जाबो? हाँ। अरे, तेलीबांधा में त मिलथे जी। अइसे? हाँ। ले चल, चल, जल्दी चल। चल, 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 आ। अरे जेठूराम। काय? इही तो तेलीबांधा हे। पूछ ना बजनिया होही। हाँ, देमन तो आय तइसे लागत हे। ले पूछ। ए जी बजनिया हो। हाँ, का बात हे जी? ए जी भुंजनिया हो। भुंजनिया नहीं कहा। हैं? बजनिया हो कथे। कइसे? तुमन कोनो जगह लग गे हो के खाली हो जी? खाली हन भइया, हमन खाली हन। तुमन भारी पाँव हो ते हरू हो गे हो। अरे ए, हैं? ओइसना ले का माईलोगिन हे तमे? अइसे? हैं, का जी बजनिया हो? हाँ। तब लगिहव 5 रात बर? काबर नहीं लगबो जी? का लिहव दिहव तेन ला बता। 5 रात बर 5000 रुपया लेबो। 5000 लेबो कहाथे, बने तगड़ा होही। ओतेक नहीं देवन। तब? कम मांग, कमती। कतका कम मांगव? अब मैं बतावंव का? ले बता। ए जी भुंजनिया हो। ए जी, ए। है? सीधा सीधा बोल। कइसे? बजनिया कथे जी, बजनिया। तोर मुंह में मुहा हो जाही का? अच्छा। हाँ। मुंह में मुहा होय के सवाले नहीं हे। त कतका लिहा बताओ? 5000 रुपया लेबो 5 रोज के लिए। ज्यादा लंबा चौड़ा नहीं दे सकन, 7500 देबो। अच्छा, दे ना, बियाना दे। बियाना जी। कमती हे? हाँ, कमती मांगे हंव ओला। अरे वो पाँचे कहाथे, 7.5 कहाथे। त ओतेक नहीं देवन। ते नहीं जाना, चुप रहे ना। अइसे? बजनिया हो। हाँ। लगिहव तबो। हाँ। नहीं लगिहव तबो। हाँ, हाँ। तुमन ला सुक्खा 4 कोरी देबो। ए जी, ए। काय? 4 कोरी कहाथच, यानी 80 रुपया होथे, ओला समझत हंव मैं। अच्छा जी, 80 च देबो जी, चल। अरे भइया, 80 रुपया के त हमन अतका झन बजनिया चाय पी देथन एके बेर। अच्छा बजनिया हो। हाँ। बाद में फैसला होवत जाही। हाँ। अने इतवार के आहू तुम। हाँ, हाँ, ठीक हे जी, इतवार के आबो हमन। जेठूराम। काय? दीदी भांटो ल नेवत डरेन। बाजा लगा डरेन। बाजा लगा डरेन। चल दाई आगे होही घर में। चल आ, चल आ। ले चल, चल, चल। आओ, आओ, आओ। यहाँ घर में ताला लगे हे। एक काम करिन। कइसे? एक ठन लड़की पा गे होही। हाँ। दूसरइया घर गे होही। अच्छा। एकर सेती अभी ले दाई नइ आए। हाँ, हाँ। एक काम करिन। कैसे? दाई के आवत ला चल चुलमाटी जाबो। देह कहीं खा ले का जी? कैसे? कस रे? हाँ। बिना लड़की के लड़की कैसे ते वो चुलमाटी जाबे? दाई एकसरुआ ए। हाँ। ए बूता ल ओसरा डरिन। हाँ। तहल बाद में दाई ह, बाकी बूता ल दाई करत रही। ऐसे? हाँ। भैया। काय? त ना तो दीदी भाटो लेते तेनो मन नहीं आए। अरे आही न जी। ऐसे? हाँ। ले चल तो फिर जाबो। कहाँ जाबो? चुलमाटी। हाँ, चुलमाटी। एक काम कर। कैसे? ए ले परवा ल बोह ले। ये काय? इही म भर के लाबो। माटी ला? हाँ। हाँ, इहाँ तो नहीं है सामान है। हाँ, चल, ले चल। चल, चल। मैं गैंती ल पकड़त हूँ। अच्छा, ले चल। ले मंदरस ले। अरे, हैं? कैसे मैं हर मंदरस बेचई आया? त एला काबर धरे हे? अपने धरा ले हे, रोगहा हे। ऐसे? उल्टा सीधा गोठिया। ले अब नहीं कड़काओ जी। भैया, काय? मटकोरवा में आ गेन। आ गेन। है ना भला? हाँ। बजनिया मन ह कहाँ रेंग दे हे ते? कोन जनी भाई? ए जी बजनिया हो। हाँ, हाँ, हाँ। शुरू करो। जेठू। काय? ए बताओ। कैसे? माई लोग मन ह सात झन मिल के गैंती ल पकड़थे। हाँ। अउ हमन ह दुए झन हन। आय ना भला। त कैसे करबो? भैया, हाँ। अपन काम ला निकालना है। हाँ। समझ गए ना? तब? माई लोगिन मन ह अपन काम ला निकालथे, अउ नहीं आई नेवता ल जाने बने करे। अच्छा, तब? हाँ, चल अपन काम ला शुरू करबो। ऐसे? तोला माटी कोड़े ल, तोला माटी कोड़े ल नइया। अरे धीरे धीरे कोड़े कनिहा, धीरे धीरे। तोला माटी कोड़े, तोला माटी कोड़े ल नइया। धीरे धीरे कोड़े कनिहा, धीरे धीरे। भैया। माटी कोड़ डरेन। कोड़ डरेन। आय ना भला। अब चल घर जाबो। चल, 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 जल्दी। ऐसे? हाँ। ले चल, चल, चल। ले आ। या, दाई तो नहीं आए। नहीं तो आए। एक काम करें। कैसे? चल मोर तेल हरदी ल चढ़ा। जो है कहीं खा ले है का? का बर? कस रे? हाँ। को जनी दाई लड़की पाही या नहीं पाही? अरे पागे, पागे, पागे। तोर सन मैं हार गया हूँ दादा। मैं जीत गया हूँ। ले चल तोर तेल हरदी ल चढ़ा। ले चल मोर तेल हरदी ल चढ़ाओ। बाकी बूता ल दाई आही त दाई करत रही। ऐसे? अरे हव। ले बैठ। ऐसे? जेठुरा। काय? एला धर। ए ले। अउ सीधा मतलब याने जोत ला देखत रह। अउ एती तेती ल देखिहौं त टोनही ल खा डरहूं। वैसना नो है। ता? ढेरी माई लोगिन मिलथे। गो। हाँ। ले, ले, ले। अउ सोझ जोत ला देखत रहबे ना, हाँ। तब बढ़िया सुंदर छोकरी मिलथे। ऐसे? हाँ, हाँ। ले भाई देखत हूँ। ये कतिला चढ़ी गे, ये कतिला चढ़ी गे। अरे मोर तेल ला चढ़ाए छोड़ दे हे, यह अपने ला। ये कतिला चढ़ी गे, ओ बाई, ओ बसंता। अरे भैया। अब मैं यहाँ ठुठुआ हो गया हूँ। अरे तीन तेल तोर चढ़ाए हूँ, हाँ। अउ चार तेल मोर, दोनों मिला के सात तेल हो गए। त मैं तो कुचरा हो गया हूँ। अरे नहीं गा, छोटे छोटे जैसे रहथे, हाँ। बड़े बड़े जैसे रहथे। नहीं, एक तेल के आधा ल मोल बंटवारा दे। अरे ये, काय? ऐसे में दोनों भाई की शादी हो गई। ऐसे? हाँ। एक काम कर। कैसे? चल मोर मउर ला सौंप। यह कहीं खा ले का रे? का भाई? भैया, हाँ। मउर ला सौंपत देरी नहीं है। हाँ। पहली दाई ले आवन दे ले ले। ऐसे? हाँ। मउर ला सौंप के रहे रथन तहल दाई आही तहल बरात रेंगते रेंगबो। ऐसे? हाँ। अच्छा भैया, चल, लेकिन देख मोर कोती बदनामी नहीं आना है। अरे नहीं आवे जी। ऐसे? ता, चल ले आ। मउर ला सौंप। ये है काय? ये ह मौरी है। ऐसे? हाँ। मौरी है? तब कैसे कथा? बस्सावत तो है, ये का? अरे है। है? कहीं बस्साही? ऐसे? जेठुरा। काय? सीधा मतलब लाइट ला देखत रहे। ऐसे? आय? हाँ, हाँ, ले। सौंपव दाई, सौंपव दाई, ओ माथे का, ओ माथे का, धरम दाई, सौंपव। कइसे भौजी ह सकट उपास हे, चंदा ल अरघ देवत हे। अरे ए, कोन ह तोर भौजी? मोर माथा ल सौंपे ल छोड़ के झकिया के लुगरा पहिरव मोरे दाई। मैं कथंव भौजी सकट उपास हे, चंदा ल अरघ देवत हे। अरे वइसे नहीं भइया, हाँ। माईलोगिन दाई मन हा, हाँ। जब मउर ला सौंपथे ना, हाँ। त चारों दिशा ल सौंपथे। काबर? हाँ। एला जोगनी केवारी झन लगय कहिके। अइसे? हाँ। त मोला अब जोगनी केवारी नइ लगय। जेठूराम, काय? तैं लगिन धराय लइका यार। हाँ। तैं अंदर में बइठे रह घर के, समझ गे? हाँ। मैं दाई के पता लगाय ल जात हंव। अउ बाहिर निकलहूं त टोनही मन ल खा डरहूं। टोनही ल खा डरबे। हाँ। अरे टोनही तो मन हिन के गा नजर डीठ लग जाथे। मोर नजर ह ओमन ल लग जाय। हाँ, तोर ह लगही। त ऊपर। ओकर ह। अच्छा, त भीतर में खुसरे रह। हाँ, भीतर में बइठे रह। मैं जात हंव, दाई के पता लगाहूं। ले चला दाई, मैं ह घर चलंव। मैं माईलोगिन के जात, के ठा गाँव घूमत रहिहंव, मोला लड़की नइ मिलिस हे। फुटहा करम के टूटहा दोना, पेज गंवा गे चारों कोना। मैं कहाँ-कहाँ घूमत रहिहंव, मैं ह घर चलंव। ए पकला। या, पाँव परत हंव दाई। खुशी रह बेटा, खुशी रह। लड़की मिल गे दाई। देख बेटा, ओ जेठू गा। वाह, जेठू हा। हाँ? भीतरी घर में बइठे हे। बला ना बेटा, बला गा। हाँ, बलावत हंव। हाँ। ए जेठू। या, आगे दाई। मैं ह दाई हंव। या, भाई, आगे भाई। हाँ, वइसने नहीं कहा। दाई आगे बलावत हे। पाँव परत हंव दाई। खुशी रह बेटा, कस रे? पाय हस दाई? ये काय? मउर ए। कस गा? हाँ। दाई, हाँ। कोन गाँव पाय लड़की? देख बेटा, बतात हंव लड़की ला। चल बरात जाबो। राह ला तो पूछन दे ले ले। आते मोर तो लगिन ह लगलगाय हे। दाई, काय? कोन गाँव पाय लड़की ला? देख बेटा, हाँ। मैं ह ना, हाँ। तुमन ला बतात हंव लड़की ला गा। चला बरात गा। राह तो दादा, पहिली पूछन दे ले ले, गाँव ल बताही तिहाँ बरात जाबो। हाँ, त मोर लगिन ह चुकत हे। हाँ दाई। देख बेटा, हाँ। मैं माईलोगिन के जात, हाँ, हाँ। के ठा गाँव घूमत रहिहंव गा। चला, अच्छा। बरात गा। त राह ना पूछन दे ले ले। अरे त चल ना जल्दी। ले चल, कहाँ जाबे ते? ले आओ। ले ना चल ना रे। कोन गाँव जाबो? ले, मोला कोन गाँव जाबो कथे? उही ला तोला पूछन दे के। ले पूछ भइया। अच्छा ढंग के आदमी। ले, ले, ले जा पूछ। दाई। हाँ बेटा। कोन गाँव पाय लड़की? मोला लड़की नइ मिलिस बेटा। हे दाई। काय? मैं लगिन धराय लइका आंव। हाँ। मोर लगिन ह लगलगाय हे। हाँ। काला भौंरावंव रे? मोला भौंरा। कस रे रोगहा नी तो। काय? छोड़ एला। मोर तेल हरदी चढ़ गे हे। हाँ। मउर सौंपा गे हे। हाँ। भौंराय बर बाँचे हे। चुप। हैं? गड़ौना नी तो। तोर अक्कल ह रहितिस त इही काम ला काबर करते रे? इही मार मार के मोला मउर ला सौंप डरे हे। उल्टा सीधा मत गोठियाय कर। दाई ल आवन दे कहे त माने हस बात ला। अरे पइसा धर के गे जरूर मिलही महू ला सर। नइ मिलिस बेटा मोला गा। समझ गेंव। हाँ। दाई ल कहेन जा दाई हमर मन बर तोर बहू खोजबे कहिके। कोन गाँव ना कोन गाँव दाई गिंजर फिर के आगे। जा दाई हमर बर ददा लानबे कतेन त 18 ठन ले आनतेंव। चुप, साला के अड़ा। फेर नहीं खाए। सियान सामरथ के नक्शा बिगाड़। हाँ, त दाई गड़ौना नी तो, दाई महतारी के समय में इसने गोठियाय लगही गा। हाँ, त दाई ते ह सियान हे, तोर चेहरा थोरे सियान हे रे। अरे, ए, काय? उल्टा सीधा मत गोठिया। दाई, हाँ, पैसा दे। दे पैसा। का बात? हमन जाबो लड़की खोजे ला। तुमन जाहू लड़की खोजे ला। हाँ। अरे अपन बइहा ल बइहा, अपन छइहा ल छइहा। दे। देख बेटा, ए हा सियान हे, हुसियार हे गा। हाँ, मैं थोथलो हंव। थोथलो नहीं कहत हंव बेटा। ए, लइका लइकुच हस। गवा देबे कोनो में। अइसे? हाँ गा, ए ले बेटा। दे दे, हुसियार ल दे दे दाई। मैं थोथलो हंव रे। अरे, ए, काय? उल्टा सीधा मत गोठिया, चल सीधा बाय। देख बेटा, हाँ। तुमन जाए बर जात हव, हाँ। अपन रास्ता म आहू, अपन रास्ता म जाहू बेटा। हाँ दाई। हाँ, ले तुमन जाओ, मैं जात हंव घर। कति हे हमर दाई? चल ले आओ। बतावत जाबे फेर। ले आ। मत गोठियाय कर, दाई ल आवन दे कहे त माने हस बात ला। अरे पैसा धर के गे जरूर मिलही महू ला सर। नइ मिलिस बेटा मोला गा। समझ गेंव। हाँ। दाई ल कहेन जा दाई हमर मन बर तोर बहू खोजबे कहिके। कोन गाँव ना कोन गाँव दाई गिंजर फिर के आगे। जा दाई, हमर बर ददा लानबे कतेन त 18 ठन ले अंती। चुप, साला के अड़ा। फेर नहीं खाए। सियान सामरथ के नक्शा बिगाड़। हाँ, तो दाई नहीं तो दाई महतारी समय में इसने गोठियाही लगही गा। हाँ, तो दाई ते ह सियान हे, तोर चेहरा थोरे सियान हे रे। अरे, काय? उल्टा सीधा मत गोठिया। दाई, हाँ, पैसा दे। दे पैसा। का बात? हमन जाबो लड़की खोजे ला। तुमन जाओ लड़की खोजे ला। हाँ, अरे अपन बइहा ल बइहा, अपन छइहा ल छइहा। दे। देख बेटा, ए हा सियान हे, हुसियार हे गा। हाँ, मैं थोथलो हूँ। थोथलो नहीं कहत हूँ बेटा। ए, लइका लइक कुछ हस। गवा देबे कोनो में। ऐसे? हाँ गा, ए ले बेटा। दे दे, हुसियार ले दे दे दाई। मैं थोथलो हूँ रे। अरे, ए, काय? उल्टा सीधा मत गोठिया, चल सीधा बाय। देख बेटा, हाँ। तुमन जाए बर जात हव, हाँ। अपन रास्ता म आहू, अपन रास्ता म जाहू बेटा। हाँ दाई। हाँ, ले तुमन जाओ, मैं जात हूँ घर। कति हे हमर दाई? चल ले आओ। बतावत जाबे फेर। ले आ। ए जेठू। भैया। आए बर अतेक दुरिहा आ गेन। प्यास में यहाँ तड़फत हे जी। अरे तोला प्यास लागत हे। हाँ। मैं भूख के मारे मरत हूँ। त कैसे करबो, होटल मोटल हवय मेर? ये करा तो दिखत तो नहीं हे, कोन गाँव जाबो? आए, अरे पहली नाश्ता कर लेतेन, पानी पी लेतेन यार, तेकर बाद फिर जाबे करतेन। ऐसे? हाँ जी। तो होटल वोटल नहीं दिखत हे गा। ऐसे? हाँ। अरे पता तो लगा ली चल। ऐसे कहाँ पता लगाबो? अरे अतेक बड़ शहर में नहीं मिलही जी। अरे तो भैया चल उही तरफ खोजबो। ऐसे? ये रोडे रोड चल। आओ, आओ, आओ। कोनो जगह दुकान होही त नाश्ता पानी कर लेबो। तेकर बाद फिर? तहन जाबो। ऐसे? हाँ, या जेठू। काय? वहाँ दे एक झन होटल वाला हे, तैसे लागत हे। ऐसे? हाँ। पूछबो का? अरे तब कैसे? अरे होटल में कोई है क्या? ताला बंद है का जी? अरे हवय। क्यों जी, क्या बात है? अरे, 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 अरे। कितने देर से आए हो, हाँ? हमन भाई, ये होटल वाला ल पूछत हन। होटल वाला नहीं है, यहाँ होटल वाली है। अरे होटल वाली है? हाँ जी। मतलब तोरे होटल है? जी हाँ। अच्छा, तो नाश्ता वगैरह मिल जाही? सब कुछ मिलता है। यहाँ नाश्ता हो जी? मिलेगा। नाश्ता हो नहीं कहा। नाश्ता, नाश्ता। हाँ। अरे जी, यहाँ नाश्ता मिलता है। ऐसे? हाँ। तगड़ा तगड़ा है, ऐसे लागत है भाई। अरे नाश्ता बड़ा जोरदार है दादा। अरे आलू गुंडा, आलू गुंडा, समोसा वगैरह सब, सब मिलेगा। सब मिलेगा। सब गरम नाश्ता मिलेगा। सब गरम मिलेगा। ए, हाथ संभाल के। कैसे बात करते हैं जी? अजीब नहीं, सब कुछ मिलेगा। सब कुछ का क्या बात है, सामान की बात करो। ऐसे क्या? अच्छा, एक एक प्लेट लाओ। अच्छा। ये बताओ, और कुछ मिलेगा क्या? क्या चाहिए, बोल। क्या चाहिए, बता। अरे, पीने के लिए। हाँ, हाँ, पीने का भी मिलेगा। ऐसे? तो हाँ। क्या? पैसा नहीं है, मत पी अभी। अरे, पैसा है यार, माल तो देखो, क्या गजब के बोलिए, बोलिए ना, ब्लैक में मिलता है। मास्टर, रॉयल, गोवा, क्या चाहिए आपको? ऐसे? हमला मास्टर नहीं चाहिए, मास्टरिन चाहिए। कौन सी माल चाहिए तेरे को? मास्टरिन है क्या? मास्टरिन नहीं मिलता है यहाँ। तो मास्टर मिलता है? माल मिलता है, माल। ऐसे? हाँ। माल बढ़िया है। तो ये बताओ, ये माल मन के का भाव है? अजीब आदमी हो आप। कैसे? भाई, हमारी तरफ इशारा क्यों करते हैं? नहीं। हमारे सामान को पूछा ना। अरे, ये सामान की बात है। हाँ, जो रखे हैं उसको बात। हाँ, ये माल। कौन सामान के? ये बाटल रखे हो। एखर? हाँ। ले समोसा। ऐसे? और मोसा नहीं मिलेगा क्या? समोसा कहिथे, मोसा नहीं कहा है। पीना है थोड़ा तो। आए लीजिए, पियो। ये कितना का है? ये कितना का है? 500 रुपए की। 500। और साइड में व्यवस्था है, गिलास पानी उधर पी लीजिए, इधर मत पीना, हाँ? अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, ले चल, मजा उड़ाबो यार। ऐसे? हाँ। ले लान ना, गिलास विलास नहीं मिलेगा? उधर है, उधर साइड में है, पीछे तरफ लो। कहाँ गिलास खोजने जाबो? ए, साइड में कहा थे। हाँ, पीछे मारो, पीछे। अरे, ऐसे ही पी रहे हैं। ले लीजिए गिलास। बस, बस, बस। चल, चल, चल। भाई, आपको माफ दे दूंगा, माफ करो। छी। अच्छा। कितना गंदा लड़का है भाई। कैसे? समझ नहीं आता, दारू पीता है तो उधर भी पीता। नहीं, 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 ऐसे है ना, इसमें थोड़ा पिचका मारता हूँ, पिचका। हमारी साड़ी पूरा बर्बाद कर दिया। ले, ले, माफ करो। अच्छा। ये बताइए, पैसा कितना हुआ? 170 रुपया। ए, समोसा का? सबके। टोटल 500 रुपया हुआ। ये लोग नहीं जानते, मैं जानती हूँ। अच्छा। हाँ। आप अच्छा, बड़े हो। ले, ये ले पैसा। चल दो, 1 रुपया भी कमी नहीं होना चाहिए रे संगीता, गन के देखो। ठीक है। हाँ, ठीक है, चले जाओ। अच्छा। हाँ। और मिलेगा कि नहीं मिलेगा? और कुछ नहीं मिलता, चले जाओ यहाँ से। ऐसे? भैया, कहाँ चले? चल ना। क्यों जी है? क्या बात है? याद रखना। क्यों? फिर आएंगे ना। चल हट, बुद्धू कहीं का। खा के मरना है तेरे को। अरे भैया, तुम नहीं समझते हो जी। अच्छा, ते भर समझता। अरे, स्वाद है इसमें। हाँ। ए, जेठू। काय? हाँ, काय? नाश्ता कर डरे? हाँ, अब नाचा भर बाँचे हे। अरे यार, जोरदार मजा आवत हे लेकिन। भैया। भैया, का है? पैसा तो सब ले गया। हाँ। अब का करबो, कहाँ जाबो? कहाँ जाबो? हाँ। अब कहाँ, कहाँ जी? कहाँ, कहाँ जी, दांत लगे जोर दे। हाँ। अरे यहाँ नाश्ता करबो, कहत कहत वहाँ दारू पी दे। तब कैसे करबो? अब पैसा पूरा गए, अब घर जाबो तबे बनही। दाई ठठाही। अब मरत ल मारा चाहे कुछ भी कहो। तब कैसे करे? अरे भैया। हाँ। नाक ला ऊंच करके गए हो रोगहा हो। हाँ। मैं माईलोगिन नहीं पाए, कहे मोर बात ला विश्वास नहीं करे कहीं। कहाँ है माईलोग कही तब? त काला बताबो, तेकर ला जेठू। हाँ। घर के जात ला ते मोर माईलोगिन बन जा। वाह रे होशियार। का बन? मैं तोर माईलोग बनाओ। त का होही? त तिही मोर माईलोग बन जाना। अरे, ए, काय? तोला सहीच के माईलोगिन कहाथंव। हाँ। अरे ठट्ठा ठट्ठा ताय। ठट्ठा के? तब कैसे? हाँ, त ऐसे कर। काय? त वही है ठट्ठा ठट्ठा माईलोग बन जा। हाँ। हव का? सुन ना, मैं माईलोगिन बने बर कोई बात के फिकर नहीं रही। नहीं रही। लेकिन मोला पकला हरे कहि चिन्ह डरही, काबर ऊंच पुर हों ना, लमगोड़ी मोरे बेटा कहि जान डरही। नहीं त महूं ल पुटरी जेठू ए कहि जान डरही। अरे ए! काय? ते नहीं बनस? नहीं बनव। नहीं बनस? अब नहीं नहीं बनस? चल ना हो। हाँ, उही ल कथंव फेर। अब मारे ल धरत हे बड़े हों कहिके। तब कैसे? त तिही बन जाना, तहूँ तिये हस। भैया। काय? तोला सिरतोन के नहीं कहाथंव। हाँ। ठट्ठा ठट्ठा के आय। हाँ। घर में जाबे तन उझार देबे, कोनो नहीं रही तहने। ऐसे? हाँ। अउ दे। काय? सदा दिन भर बनाबे ते हम लइका होय बर हड़बड़ा जाबो। अरे, हैं? वैसने नहीं गा। हाँ। घर के जात भर ला। ऐसे? हाँ। त देख भैया। काय? घर में जाहूँ तहन उझारबे। हाँ, हाँ, तैं चिंता मत कर। हमला पहिरे ल नहीं आवे जी। जेठुरा। काय? मैं तोला पहिने बर सिखा देथंव, समझ गे? ऐसे? ये दइसे पहिन। हाँ। ये सुनत हस ना? हाँ। त रोज डेली अइसने पहिने करबे। ऐसे? हाँ। ले भाई, पहिना। ये। अरे, अरे, रा, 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 रा। काय रे? लइका के मुड़ी चपका गे। अरे चुप, कहाँ के यार? मोला भगवान छीन दे हो। अरे, वैसे नहीं कहा। भैया, हाँ, हाँ। मैं काली देखे हूँ एक झन डोकरी ला। कहाँ? तरिया में नहावत रही। अच्छा, अच्छा। आय? हाँ, हाँ। अब इसले लुगरा माड़े रहे, नहा के निकली। हाँ। और निकल के वो डोकरी जैसे करके लुगरा ल पकड़ी। अच्छा, अच्छा। अब पकड़ के जैसे वो डोकरी चाबी ऐसे। हाँ। आ चाब के जैसे करे जैसे। अच्छा, अच्छा। मैं कथंव डोकरी लुगरा चखलथे का रे? तैं कहाथस। मैं बनहित मोर फुल पेट ला देखत हंव, चखला झन कहिके। हाँ, हाँ। अब ऐसे करके सुगल दी। हाँ। मैं केहेंव टेरी काट के साड़ी इतना ही चबाए सकी। अच्छा, अच्छा। डोकरी दांत ह पिरावत होहय। हाँ, हाँ। ऐसे मैं समझेंव। हाँ, हाँ। अब ऐसे उगल ली। हाँ। अब उगल के दे डहल ऐसे लान के ऐसे, ऐसे, ऐसे ऊपर में चढ़ाई। अच्छा, अच्छा। मैं केहेंव डोकरी के घेंच ह पिरावत का भाई? हाँ। ऊपर डहर सरकावत हे ला। हाँ, हाँ, हाँ। अब ऐसे करके डोकरी दे बल खोंच ली। हाँ। अब खोंच के देती बाँचे रहे तेला। ए, ऐसे झर्रा ली। हाँ। ऐसे, अउ झर्रा कैसे एती मुड़ ला ढाकी। अच्छा, अच्छा। मैं कथंव घाम के बेरा होहे, डोकरी के मुड़ ह पिरावत होही। हाँ, तैं कहाथस। तब हे, ऐसे ढाकत हे। अच्छा, अच्छा। ऐसे मुड़ ला ढाक के दे डहर लऊ, फेर ऐसे करके ऐसे, फेर ऐसे हल झर्रई। हाँ, हाँ। मैं कथंव डोकरी कैसे कैसे करथे रे? अच्छा, अच्छा। घेंच के पीरा माड़ गे, अब कनिहा म पीरा उतरे होही। हाँ, हाँ। मैं समझेंव। तैं कहाथस। अब ऐसे कर ली। हाँ। अउ बात तहन डोकरी ह मुड़ ला ढाकी तहन बस अब रेंगते बनी गई। ईमान से सुनत हस? हाँ। ये एकदम डिट्टो माईलोगिन कस दिखत हस रे। गौ। ईमान से। मोला बनाबे डोकरा। या। गऊ लोग लइका होय बर नहीं ढेरियावा हो। चुप। कहाँ के अड़हन? अरे सही घो, अतेक रोठ नहीं हों त करोड़ तो होहूं। अरे भैया, काहे? देख, जाए बर जात हन घर। हाँ। समझ गे ना? तब? पर मोर नाव भर झन लेबे। का नाव हे तोर? ते नहीं जानत हस रे? बताबे त। अरे दादा, मोर पकला नाव हे। पकला? हाँ। हैं? पकला नाव हे गा। त कइसे कहिहंव? आवत हच वो नोनी के दाई, अइसे कहिहूं ना। हाँ। त आवत हंव हो नोनी के बाबू या तो बाबू के ददा, अइसे कहिके। भाई ल कइसे कहिबो जी? अरे त सिरतोन के थोड़े ते में। ठट्ठा हे? हाँ, ठट्ठा, ठट्ठा हे। अइसे? काबर नाव लेबे ना, हाँ। दाई सुन डरही, तन मोर बेटा मन हरे कहिके मन झन ले ठठा डरही। अइसे? हाँ। ले चला, चला, चला। ले आओ जल्दी आओ। ले चला, चला। आवत हच वो बाबू के दाई। रेंग दे रे पकला। अरे यार, हैं? कइसे नाव लेवत हस? आई चला न हो। हम अइसे नहीं कहत। देख। काय? जाते साठ उझारबे। अरे दादा, तोला चिंता हे के मोला हे? अइसे? तब कइसे? ले चल, चल। ले आ जल्दी आ। ले चला, चला। आवत हच वो नोनी के दाई। रेंग दे रे पकला। ए पकला। कहाँ चल? अरे यार। आई चला न हो। कस रे? ये लमगोड़वा भड़ुआ रेंगे नहीं सके यार। अउ कइसे नाव लेवत हस? का नाव हे तेमा? अरे पकला नाव नहीं हे। निच्चट पकला रे। ले ना गा। का? वइसे नहीं कहे गा। हाँ। अपन के आदमी के नाव नहीं लेबो, वइसना मोर बेटा मन कहिके जान डरही दाई। अइसे ले चला हो, ले चला। आ जल्दी आ। ले चला, चला। आवत हच वो टूरी के दाई। हो बाबू दादा। ले आ। ले चल। सुनत हस? हाँ। आ गेन गाँव में। बस्ती में आ गेन। हाँ। तब? अउ इही जगह खड़े रह। हाँ। समझ गे? तब? मैं जात हंव घर। काबर? पता लगाए ला। हाँ। दाई घर में नहीं रही। हाँ। त अइसने तोला ले जिहंव, तने साड़ी ला उझार देबे। अइसे? हाँ। ले जा, जल्दी आबे। हाँ। अउ देख। काय? जल्दी आबे। हाँ, हाँ, नहीं ते ये गाँव के टूरा मन मोला आँखी मार दिही। अरे ये, काय? ये रोड में कोनो आए जाए नहीं। अरे एको झन टूरा मन आही त मोला उठा के ले जाही, बढ़िया टूरी खड़े कहिके। अरे दादा, ये रोड में कोनो नहीं आए थे, चुपचाप ले खड़े। जल्दी आबे। मैं जात हूँ। ए, दाई। आई, आ गे बेटा। हाँ, ए, पकला। पाँव परत हूँ। खुशी रह बेटा। अउ जेठू कहाँ हे गा? जेठू गोठ ला मत गोठिया। काबर बेटा? मरे जिए बर दुनों भाई गे रहेन। हाँ। देश ला परदेश, घर ला छोड़ दे ते परदेश हो हाँ गे। बेटा। है ना दाई? हाँ गा। तब ये गाँव में चल देन दाई। हाँ बेटा। अब वो गाँव में नदिया अउ तरिया नहीं रहा है। हाँ। तब कुआं भर रहा है दाई। हाँ गा। अब कुआं में बाल्टी कर करके नहा ले। हाँ बेटा। अब वइसने उहू नहा लेती त का होती? हाँ। मैं अइसना अइसना कुआं ल का समझत हंव यार कहिके। हाँ बेटा। उहें कूद दिस दाई। कुआं में कूद दिस गा? कुआं में। मोर होता हो गे रे। अउ 3 दिन ले ओकर रास्ता देखे में हाँ। हाँ बेटा। निकलही अब ते तब कहिके। हाँ गा। निकलबे नहीं करी दाई, मर गे उहें जेठू हा। अउ देख अच्छा बेटा। फंसाए रे पकला। अउ बहू लानत हस गा? मोर जीव नहीं बाचे, नहीं बाचे दाई वो। तोर बहू ल केहे दाई। हाँ बेटा। बड़े घराना के लड़की हे। आई। हमला कहत होही त हम नो हन रे लुलू। बड़हर घराना के बेटी होही गा। हाँ दाई। हाँ बेटा, त घर में काम नहीं लास गा? वो का कहिस हे, चल न वो जाबो एक संग केहेंव ना। हाँ। तन हम मर्द संग में नहीं जान या, हमला लाज लागथे। कोई तोर बहिनी होही नहीं ते तोर दाई होही, हाँ बेटा। तेन ला भेज देबे। हाँ। माई लोगिन के मिले, माई लोगिन जाबो किहिस हे। देख बेटा। हाँ। मोर होता हो गे दाई, मोर जीव नहीं बाचे, नहीं बाचे रे पकला। घर में नवा नवा बहू बेटी आवत हे बेटा। हाँ, हाँ। मैं घर में आगी जलावत हंव, हाँ। अउ टूरी कमला बिमला ल बला देत हंव, वो मन दुनों बहिनी ले आही। अइसे? हाँ गा। त दाई, हाँ। कहाँ टूरी मन ला? हाँ, ए कमला। काय दाई, काय? ए बिमला। हाँ। टूरी, तोर भैया हा तुंहर बर नवा भौजी लानत हे। भौजी लावत हे? हाँ। भौजी लावत हे। त भौजी कहाँ हे वो? देख बेटी हो, तोर भैया ल पूछ ले अउ, हाँ, तुमन जाके ले आओ। ए भैया, हाँ। अउ भौजी कहाँ हे गा? सुनत हस नोनी, हाँ। वो बियारा खोप में खड़े हवे। हाँ। बुटरी काठी खे, समझ गे ना? अच्छा। हमला कहत होही त हम नो हन रे लुलू। अउ बड़े घराना के लड़की हे, वो साड़ी पहिने ना, ते चिकमिक चिकमिक करत हे, तुमन इही हरे कहिके चिन्ह डरिहा। हाँ ले भैया। हाँ भैया। ले जावा, ले लानिहा नोनी। चल, अच्छा, अच्छा। फंसाए रे पकला। मैं का करों, का करों दाई वो, चिपो, चिपो। ए कमला। काय मैं मुरही नहीं बाचों दाई, मोर जीव नहीं बाचे, नहीं बाचे दाई वो। हमार भौजी बड़ा श्याम सुंदर हे यार, अइदी चावत अइसे लगथे ईमान मैं नोहंव, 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 नोनी नोहंव। मैं तोर भौजी नोहंव, तोर भौजा हरंव। ले चुप भौजी, हमू गे रहेन नहीं अपन ससुरार ना, हाँ। त अइसने हमू रोवन वो ईमान से। का करबे भौजी, ससुरार जाबे नहीं, हाँ। त मइके के अब्बड़ सुरता आथे यार, हमू मन ला अपन मइके के सुरता आवा ईमान से। मोला मइके में रोए ल नइ मिलिस हे नोनी, अउ ये में ठलहा देखे हंव तब रोवत हंव नोनी वो। ले चुप भौजी, हमार रहत ले ना, हाँ। तोला कोई चीज के फिकर नहीं ईमान से भौजी। हाँ, हाँ। भौजी, हमन कइसे फिकर नइ करिहंव नोनी? हमन तोला यार, हाँ। संगे म लेगबो, अउ संगे म नहवाबो, हाँ। अउ संगे म खवाबो यार, हाँ। अउ हमरे संग सोबे भौजी, गऊ। गऊ से यार। उही चलत कहतेंव नोनी, दुख झन मिले मोला। सुन ना भौजी, हाँ। तोला ना, हाँ। हमार रहत ले कोई फिकर नहीं हे ईमान से भौजी। अइसे? संगे म सुताबो, संगे म खवाबो, संगे म जाबे भौजी ईमान से। ले चल। हाँ, ले भौजी। चलो नोनी हो, चलो वो। ले आ। कोन हे तोर भौजी, कोन हे तोर भौजी रे? यहाँ साले ए भैया। ए भैया। ए भैया गोई। आ, भैया डौका गा। भैया डौका। हाँ, भैया डौका। भैया डौका। ईमान से मेछा वाले डौका, भैया डौका। का बताबे भैया, हम मेछा वाले डौका गा। ये टूरी मन अरसी खा के रोगा गे हे का जी? कस्तूरी हो। काय भैया? कोन डौका जगह जाके भर गे होते वो? एकदम मेछा वाले भैया डौका ईमान से। ईमान से भैया, एकदम जवान डौका में भर गे हवन गा हमन। जावा यो घर में रांधे दाई खा लिहा। ले जात हवन। चल तुहर मुख ल टारा। ए दाई। काय बेटा? देख तो दाई, वो टूरी मन गे रिहिन लाने ला। हाँ गा। कते डौका जगह या भर गे। हाँ। अउ उहाँ ले हफरत दौड़त आवत हे। अउ मोला का कथे, वो मेछा वाला भैया डौका कथे। तो टूरी बटरेंगवा मन के आँखी नहीं दिखिस होही, माइलोगिन बाबू पिला गा। बता भला। हाँ? दाई। हाँ बेटा। बिचारी कलपत होही जा दाई। हाँ, कोन मेर हे का मोला बता। वो बियारा के खोप में खड़े हे दाई। सरपंच घर के बियारा खोप में हवय। बस, बस, बस। ले मैं जात हूँ बेटा। जल्दी जा दाई। हाँ। मोर जीव नहीं बाचे, नहीं बाचे दाई वो। आई? मैं कइसे दाई ला सास काहंव पकला। ले टूरी मन ल ले दे के खेदी डरेंव। अब दाई आवत हे तेला कइसे सास कहिहंव पकला। दिही छरा तइसे लागथे। मैं नोहंव, नोहंव, नोहंव दाई, नोहंव वो। ए बेटी। आय। जादा नहीं रोवा, चला घर डहर बेटी। का करंव दाई, मोला घर में रोए ल नहीं मिलिस हे, तो ये में ठलहा देखे हंव ते कनी ओसरावत हंव दाई। देख तो बेटी, आय। नान नान भाई भतीजा रहिथे ना, हाँ। ओकर संग ह छूटथे बेटी, हाँ। तो रोवासी आथे यार। अरे। जादा चीज मन नहीं रोवाय बेटी, चला घर डहर। चल ना दाई, चल ना। मैं कइसे दाई ला सास कहिहंव रे पोकला। ए बेटी, हाँ। ए लेवा पानी आ, गोड़ धोवा। ले ना, गोड़ ला धोवत हंव, कइसे चूरी उरी नइ हे कही। कोलकी कति डहर हे दाई? ए तो उही डहर हे बेटी। दिही डहर? हाँ। हाँ, खलबल, खलबल, खलबल। ए रे दाई। हाँ बेटी। लोटा। ले देवा या। पाँव परत हंव दाई। खुशी रहा बेटी। देवा चुमा या। आहा, चुमा उमा झन लिहव दाई। काबर या? हमर राज में नइ चले वो। कइसे? चुमा लिहव दाई, तहन लइका नांदे बर छोड़ दिहव वो। देख तो बेटी, हाँ। हमर गाँव में ना नवा नवा बहू बेटी आथे, फलाना के बहू कइसना हे कहिके हमन देखे बर जाथन बेटी। हाँ। ओकर चुमा चटका लेके आथन। अउ तैं हमर घर में नवा नवा बहू बेटी आए हस, त हमर घर चल चुमा नइ लेबो या? नहीं दाई, हमर दाई बोले चुमा झन लेवन देबे कहिके। नहीं बेटी, चुमा ले बिना नइ बनय या, ले देवा। नइ लागे दाई चुमा। कसे गड़ौना नी तो। टूरी ला डौका कहवा हस, त तोर मन हा मारिस रे गड़ौना नी तो। कस रे, येला कइसे पहिन डरे हस? भैया मार मार के मोला डौकी बना डरे। तोला डौकी बना हस, अउ टूरी मन ला डौका कहवा त तोर मन मारिस रे गड़ौना। का करबो वो, एक दिन ओहू मन ला केहेच ल लाग। केहेच ल लागही रोगहा नी तो। भैया, छोड़ एला। रहन दे न दाई। काबर रहन दंव रे? जब भैया ह लालच में बना डरे हे माई लोग। हाँ। एक ठन लइका खोत ला। लइका होबे रे गड़ौना नी तो, छोड़। दाई। काय बेटा? कहना राइट हे एकर। हाँ। सबसे बड़े गलती तोर हे। कइसे गा? जब हमन लइका रहेन, हाँ बेटा। उही टाइम में सुंदर पढ़ाय लिखाय रहतेन, हाँ गा। तब अइसना गलती काम हमन काबर कर रहतेन, हाँ बेटा, समझे? छोड़। रहन दे न, लालच में बनाई थे। छोड़ रे, गरावना नहीं तो। दाई। काए? एक तो अशिक्षित आदमी। हाँ बेटा। पढ़ाय लिखाय रहते। हाँ गा। आज शिक्षा प्राप्त होय रहती। हाँ। अड़हा छाप मोला डौकी बना के लाने हे। देख तो बेटा। पैसा अतका ल होटलइन ला खवा दे हे। वह होटल में खा डरे हो? खा डरे हे। पैसा अतका के नाश्ता पानी कर डरे हो? दारू पी के फूके हे, मोला डौकी बना के लाए हे। कस रे पकला? काय? इही तोर काम हे गा? मैं अकेला खाए हंव। ता? अउ ते हा मुंह ला बांधे रहे। हाँ, पूछ ले भाई, मैं नहीं खाया, मुंह ला बांधे रहे हंव। दाई। हाँ गा। मोला नहीं पहिचाने वो दाई, मोला नहीं तो चिन्हे वो। तोला नहीं पहिचाने वो दाई, तोला नहीं पहिचाने वो। ओ मोला नहीं पहिचाने दाई। हाँ बेटा। ओ मोला नहीं तो चिन्हे दाई, ओ मोला नहीं पहिचाने। सही बात हे बेटा। तोर पाए खिलाए लइका। हाँ गा। मोला नहीं जाने। तोर पाए खिलाए लइका दाई, मोला नहीं जाने। ए टूरी हो। हाँ, का ए गा? देख नोनी हो। हाँ। आजकल हमरे भारत सरकार निकाले हे का? का? का निकाले हे गा? लइका पढ़व, सियान पढ़व, डोकरी पढ़व, डोकरा पढ़व। सही बात हे गा भैया। हैं? हाँ। तो आजकल शिक्षित के जमाना हे नोनी। हाँ। हमर दाई ह बचपन से हमला पढ़ाय लिखाय नहीं रही। सही बात हे भैया। एकर सेती महूँ बिगड़ गेंव, यहू बिगड़ गे, तहूँ बिगड़ गे। ये ह तो बिगड़ सबो परिवार बिगड़ गेन बेटा। आय दाई, हाँ गा। तो सबके सब चलो। हाँ। हमर भारत सरकार जगह जगह आय। हाँ बेटा। पढ़ावत हवे। हाँ। गांव गांव में स्कूल खोले हे। हाँ, पढ़बो, हाँ। वैज्ञानिक बनबो। है ना भाई? हाँ। तोर पाए खिलाए लइका दाई।